मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। स्टूडियो राजनपुर। जी अब केकरा हम सहारे बाबा दुनिया में, कि जी अब केकरा हम सहारे बाबा दुनिया में, कि बोलबम बोलते अब बानी बाबा राऊ रे मंदिर, कि बोलबम बोलते अब बानी बाबा राऊ रे मंदिर, कि जी अब केकरा हम सहारे बाबा दुनिया में, कि जी अब केकरा हम सहारे बाबा दुनिया में, कि बोलबम रोते अब बानी बाबा राऊ रे मंदिर, कि बोलबम रोते अब बानी बाबा राऊ रे मंदिर। कि खाली का हम जहारिया बाबा मेडिकल से, कि हरदम रोवे दिलबा ओकरा बिन कुहू, कि बोलबम रोते अब बानी बाबा राऊ रे मंदिर, कि बोलबम रोते अब बानी बाबा राऊ रे मंदिर। स्टूडियो राजनपुर। बाबा देवो के देव हऊ राउर महादेव हो, तोहरे कृपा से चलेला जग संसार हो। बाबा देवो के देव हऊ राउर महादेव हो, तोहरे कृपा से चलेला संसार हो, कि आशीष चंदन दीवाना के ऊपर फेरी नजर, कि आशीष राहुल राजवीर के ऊपर फेरी नजर, कि बोलबम रोते अब बानी बाबा राऊ रे मंदिर, कि बोलबम रोते अब बानी बाबा राऊ रे मंदिर, कि जी अब केकरा हम सहारे बाबा दुनिया में, कि झटपट लेला मोर परानिया बाबा मेडिकल से, कि बोलबम रोते अब बानी बाबा राऊ रे मंदिर, कि बोलबम रोते अब बानी बाबा राऊ रे मंदिर, कि बोलबम रोते अब बानी बाबा राऊ रे मंदिर। माया रिकॉर्डिंग स्टूडियो राजनपुर।